हरिः ओम्। नमस्ते रुद्रमन्यव उतोत इखवे नमः। बाहुभ्यामुतते नमः। जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी। तया नस्तन्वासन्तमया गिरिशन्ताभिचाकसीः। जामिखुङ्गिरिशन्तहस्तेभिवर्खस्तवे शिवाङ्गिरित्रताङ्कुरुमाहि ग्वंसीः। पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिसाक्षाद्वदामसि। यथा नः सर्वमि जगदयक्ष्मग्वं सुमना असत। अद्य वोचदधिवक्ता प्रथमो देव्योऽभिषक। अहिंश्च सर्वाञ्जं भयं सर्वाश्च जातु धान्यो धराचीः परासुवा। असौ जस्ताम्रो अरुण उत बभ्रुः सुमङ्गलः। ये चैनग्वं रुद्रा अभितो दिक्षु स्थिताः। सहस्रशो वैखग्वं हेड ईमहे। असौ जो वसर्पतिर्नीलग्रीवो विलोहितः। उतैनङ्गोपा अदृशन्नुदहार्जः। सदृष्टो मृडयाति नः। नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुखे। अथो जे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः। प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोराक्तयोर्जाम्ब। यास्यते हस्त इखवः पराता भगवो बव। विजन्धनुः कपर्दिनो विशल्यो वानवाम्। उत अनेशनस्य जा इखव आभुरशनिखङ्गधीः। जाते हेतिर्मिढुष्टम हस्ते बभूवते धनुः। तयास्मान्विश्वतस्त्वमया परिभुज। परिते धन्वनो हेतिरस्मान् गृह्णातु विश्वतः। अथो जयिबुधिस्तवारे अस्मिन् निधेहितम्। अवतत्य धनुष्टवं सहस्राक्षसते खुधे। निषेव्यशल्यानां मुखात् शिवो नः सुमना भव। नमस्त आयुधायानातताय विष्णवे। उभाभ्यामुतते नमो बाहुभ्यां धन्वने। मानो महान्तमुत मानो अर्भकं मान उचन्तमुत मान उचेतं। मानो बधीः पितरं मोत मातरं मानः। प्रियास्तन्वो रुद्रलीरिखः। मानस्तोके तनये मान आयुषे। मानो गोखुमानो अस्ते कुलीरिखः। मानो वीरानुर्भामिनो वधिर्हविखमन्तः। सदमित्वा हवामहे। हरिः ओम्। हरिः ओम्। नमस्ते रुद्रमन्यव उतोत इखवे नमः। बाहुभ्यामुतते नमः। जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी।
तया नस्तन्वासन्तमया गिरिशन्ताभिचाकसीः जामिखुं गिरिशन्तहस्ते विवर्खस्तवे शिवाङ्गिरित्रताङ्कुरुमाहि ग्वंसीः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिसाक्षाद्वदामसि यथा नः सर्वमि जगदयक्ष्मग्वं सुमना असत अद्य वोचदधिवक्ता प्रथमो देव्योऽभिषक अहिंश्च सर्वाञ्जं भयं सर्वाश्च जातु धान्यो धराचीः परासुव असौ जस्ताम्रो अरुण उत बभ्रुः सुमङ्गलः ये चैनग्वं रुद्रा अभितो दिक्षु स्थिताः सहस्रशो वैखाग्वं हेड ईमहे असौ जो वसर्पतिर्नीलग्रीवो विलोहितः उतैनङ्गोपा अदृशन्नुदहार्जः सदृष्टो मृडयाति नः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुखे अथो जे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्तमुभयोराक्तयोर्जाम्ब यास्यते हस्त इखवः पराता भगवो बव विजन्धनुः कपर्दिनो विशल्यो वानवाम् उत अनेशनस्य जा इखव आभुरशनिखङ्गधीः जाते हेतिर्मिढुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान्विश्वतस्त्वमया परिभुज परिते धन्वनो हेतिरस्मान् गृह्णातु विश्वतः अथो जयिबुधिस्तवारे अस्मिन्निधेहितम् अवतत्य धनुष्टवं सहस्राक्षसते खुधे निषेव्यशल्यानां मुखाः शिवो नः सुमना भव नमस्त आयुधायाना तताय धृष्णवे उभाभ्यामुतते नमो बाहुभ्यां धन्वने मानो महान्तमुत मानो अर्भकं मान उचन्तमुत मान उचेतं मानो बधीः पितरं मोत मातरं मानः प्रियास्तन्नो रुद्रलीरिखः मानस्तोके तनये मान आयुषि मानो गोखुमानो अस्ते कुलीरिखः मानो वीरानुर्भामिनो वधिर्हविखमन्तः सदमित्वा हवामहे हरिः ओम् हरिः ओम् नमस्ते रुद्रमन्यव उतोत इखवे नमः बाहुभ्यामुतते नमः